ए दे संगवारी हो, पानी भर के आवत हे ठुबुक ठुबुक। ए दे। सुनना है, चल जाते हैं। चल, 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 मोटू पतलू, मोटू पतलू, चल मोटू पतलू जा। वाह रे टूरी। संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं हूं सनत कुंभकार अउ देखत हो हमर ब्लॉग चैनल सनत एंड दीपिका ब्लॉग्स। तो स्वागत है आप मन ला हमर ब्लॉग चैनल में। अउ शुरुआत करथन आज के दिनचर्या के। तो मैं अभी दिखत हूँ उसनिंदा, काबर कि मैं गे रहे हूँ प्रोग्राम में गुरेदा, हमर जस जगराता ग्रुप है ना खुरसुल के नाम से, ते ह रिहिस काली गुरेदा में। तो 2 बजे रात कन आए हों अउ अच्छा से नींद नी पके हे, तो ओ कारण से मैं ह उसनिंदा दिखत हूँ। अउ अब्बड़ जोर से नींद भी लगत हे। अउ हमर घर के नल ह चलत नहीं है। हमर जो हेवे, हमर गांव के नल जल योजना में नल जल ह तो बहुत बढ़िया है, लेकिन ना ओमे के नल चालू बंद करना, कैसे करना, ओ बहुत, कभी-कभी तो रात में पूरा रात भर चलथे, कभी-कभी तो दिन में एक कनिक चलही, बंद हो जाही, कभी-कभी दोपहर में चालू हो जाथे, कभी-कभी शाम कन तो चालूच नहीं होय। ऐसे मतलब कोई टाइमिंग फिक्स नहीं है। अउ अभी 2 दिन तो हो गए, हमर जो नल है ते चलते नहीं है। अब पता नहीं का कारण है ते। तो अभी ओमन ह बाहर से पानी भर के लही, पानी भरे ल गे बाहर में, यही पास में हेवे तिकर खाय। सोचत हों महूँ हा लगाहूँ मोटर, काबर कि मैं खनवा डरे हों, मोला सिर्फ मोटर अउ पाइप भर लाना है। ए दे संगवारी हो, पानी भर के आवत हे ठुबुक ठुबुक। ए दे। ये बाहर से आवत हे पानी भर भर के, ये तो पड़ोसी घर ले। हाँ, मीठा है ना। हाँ, ओकर पानी मीठा है। फूलमती, फूलमती, तोला कइसे लगत हे? बाहर से पानी भरत हस त। तो संगवारी हो, बने रहो ब्लॉग में। अभी तो दिन के शुरुआत हो हे अउ ओकर अभी चलत हे खेत जवई। अउ माँ गे हे गाँव, ते अभी आए नहीं है, आ जाही तब मैं ओला गुंडरदेही जहूँ लाए बर। तो आज भी खेत जही, अभी खेत ड्यूटी चलत ओकर, नौकरी में लग गए जब से तीजा लाए तब से। निंदई कोड़ई चलत हे। अउ कमेंट करके बताओ काकर काकर साइड निंदई कोड़ई चलत हे अउ काकर हो गए हे कंप्लीट, अउ कोन कोन ह बोथो कि नहीं बो, तहू बताओ। त कइसे लगत हे, पानी वानी भरत हस त? लाज लागत हे। लाज लागत कथे, लाज मतलब शरम, शरम मतलब एहे, अउ एहे मतलब एहे। देख न, अंधियार हो जाथे संगवारी हो, ये अब दिखिस भैया अंजोर में। तो संगवारी हो, अभी मैं आ गया हूँ नहा के, अउ हो गए ओकर ड्यूटी जाए के बेरा। बहुत बड़े सरकारी नौकरी में लगे हे, मतलब उतना सरकारी नौकरी वाला मन ह नहीं कमाए, उतना ये कमाथे। तो का नौकरी हो सकथे, कमेंट करके बताओ। अब का नौकरी भैया, खेती किसानी चलत हे, तो निंदई कोड़ई चलत हे, का हे दे। बस बढ़िया। अभी वो नहा नहा के आए, तैयार वैयार हो गए। अउ खा रहे खाना? हाँ। अरे, बड़ी जल्दी खाना खा रहे हो। खाना वाना खा रहे हो तो फिर थोड़ा देर में। काय जी? अरे, गाना चालू कर दे। नहीं जी, गाना वाना नहीं चलाना है जी। नहीं जी। ये बुतू गाना वाना चलाबो कहाथे, ये तो देखो ओकर चाची है बुतू के। काजल, वो तो का कहात होते बुआ? नहीं, चल जाते हैं। चल, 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 मोटू पतलू, मोटू पतलू, चल मोटू पतलू जा। वाह रे टूरी। गाना वाना नहीं देखे हो, जाना ते दुकान जाना हो। काला देख तो कहाँ रे, बड़ बुड़ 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 लाना था। तोर कान में कनघौवा खुसरे हे। एक कान देख ना। वो मरे हो, अभी तैयार हो, तैयार हो गए हे। अभी तेल फूल चुपर के मैं तैयार होत हूँ। महूँ खाना वाना खाहूँ, पंचायत जाहूँ। अउ तैयार हो गए। अब एक भूतू है, मेरे गाना वाना सुनहूँ कहिके भारी जिद करत हे। गाना वाना नहीं सुने, नहीं सुने। अब सब खेत जाबो हमन हा, महूँ जाहूँ खेत आज तो। ये दे, महूँ खेत जाहूँ आज। मैं अभी आए हूँ गुंडरदेही, मोर माँ ह आवत हे, तो आमदीगिरी तिहाँ ले, तो ओला ले बर आवत हूँ यहाँ, मतलब आ गे हूँ मैं यहाँ। तो अभी तक तो दिखत नहीं है मोला। मैं अभी बस स्टैंड में बैठे हूँ, दिखत नहीं अभी तक। थोड़ा देर अउ देख लेता हूँ, तहन घर जाहूँ। तो संगवारी हो, मैं अभी आए हूँ गुंडरदेही, अभी तक माँ नहीं आए हे। तो हमर गांव के मूर्ति बनाथे चाचा हरे। तो संगवारी हो, मैं आए हूँ गुंडरदेही, अभी तक माँ नहीं आए हे। इंतजार में हवों अभी तक, लगभग 2 घंटा हो गया मोला। तो अभी का है, हमर गांव के चाचा हरे, ओमन ह मूर्ति बनाथे गुंडरदेही में, बस स्टैंड के सामने में दुर्गा गणेश सब बनाथे मूर्ति। तो अभी दुर्गा है, सरस्वती है, तेकर मूर्ति बनाथे। तो दिखाता हूँ आप मन ला मूर्ति। ये जो मूर्ति है, के फीट होही? 6 फीट है। कौन गांव जाही? चिचलगोंदी कथे। ऐसे ऐसे बहुत सारा मूर्ति है, अभी सात ठन है टोटल, अउ आने वाला है कहाथे मूर्ति है। तो दिखाता हूँ पहला मूर्ति है दे, ये हमर कुर्मी पारा रवाना जाही ये वाला हा। अभी बनत हे, अभी तैयार नहीं होय पूरा। एकर शेर के अभी हाथ ह टूट गे रहिस हे, हॉस्पिटल में भर्ती रहिस हे, त दूसरा हाथ लगा हे ओमे, प्लास्टिक सर्जरी होय हे, नहीं प्लास्टर वाला लगा हे। अब ये ह शायद अभी शेर के मुंडी हरे का ऊपर के हे? बाल बनत हे। हाँ, ओकर बाल बनत हे शेर के। अब ये मुंडी हरे ऊपर के हे, एकर मुंडी धरही एकर से। अउ ये माता जी हरे, अम्बे माता सिंहासन में बैठे हे। अब ये तो शेर हे, राक्षस हे, मतलब दुर्गा माता हरे, ये भी हरे। ये धीरू खपरी जाही कथे। अब ये नहीं जानो कौन गाँव ते। ये हरे बस स्टैंड गुंडरदेही के। लगभग 10 फीट होही का ये हा? ये लगभग 10 फीट है ये वाला मूर्ति हा। ये हा जाही, यहीं पास वाला सामने बस स्टैंड है गुंडरदेही के, वहीं जाही ये मूर्ति है, देख सकते हो। एमे एक नग राक्षस है, एक नग शेर है, है नी? अब ये वाला बनात हे तो बड़े चाचा हा, भूपेंद्र कुमार कुंभकार जी, डौंडी निवासी। ओकर पापा डौंडी में रथे गा। तो अभी का हे एला मिट्टी चढ़ात हे अभी, मिट्टी से आकार बनात हे, साइज बनात हे। यहू ह दुर्गा माता हरे। अउ ए तरफ ओकर स्टाफ, ए ह ओकर ए रूम हरे, समझ ले, का कथे, स्टाफ रूम। अउ ए तरफ हे मंडल, माटी बनात हे मंडल ह। ए दे, कूद कूद के बेचारा भारी मेहनत करत हे, माटी में पेरौसी डालत हे। बहुत मेहनत वाला काम हरे मूर्ति काम हा। अउ जे हिसाब से मेहनत रथे, वो हिसाब से एमन ले डरथे भाई पैसा ला, है नी जी? एमन हा मूर्ति काम में पैसा ले डरथे, जे हिसाब से मेहनत रथे ते हिसाब से। कुम्हारी काम वाला मन नहीं ले सकन हमन हा। का हे, अभी मिट्टी ह हमन ला फ्री में मिलत हे, ते कारण से हमन पूरा यूज कर डरथन, सस्ता सस्ता में दे देथन बना के। ये हरे हमर ये पंडाल के मेन मूर्तिकार श्री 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 राकेश कुंभकार जी, जो कि चाचा हरे, ये वो बड़े हरे, वो दिखाव ते हा, ये छोटे हरे, मतलब मंझला, एकर ले छोटे अउ हे। वो हा शायद अभी विदेश चल दे, फॉरेन चल दे, वो हा मूर्ति बनाए ला। तो संगवारी हो, मैं पहुंच गया हूँ अभी घर। और घर में मैं हा एक अजीब सा चीज़ देखे हूँ। मोला परेतिन असन दिखत रहिस हे, भूत परेत असन, परेतिन असन दिखात हूँ आप मन ला भी। ये देखो दीदी, कृपया बच्चे इससे दूर रहें, डर जाही बच्चा मन ह।